ए बुची भाग जाना तो काट लेम तार जूंजी। ए जी कहाँ जाता नी? मुँह जाती चलबू। नाराज हो गई नी का? नाराज ना अब हम तो लतीबो करब। दिन भर गाड़ी के पीछे पीछे लगल रही, कहाँ जात हवा का करत हवा। घरे लौट जाने तू खाली झटो तोहार हम मत रो। अरे मूत रो अरे मुतरो हम कहता नहीं मत रो। आवाज बाज जाई मत रो। तोरा बहिनी का अंडरवियर पहिरा। क्या बात में बोल रो मत। अरे चुप हो जा, रो मत। लोर पोछो लोर पोछ लो। तेरा का हृदय से मानी ले। अब जे रोबू नु तो हमरो लोर चल ले बौना से दुनिया की। रो मत। अब जे रोवलू तो लोरे ना बिगो ना टीचर बिग दे। अरे काहे रोत हो? अरे लागो तो कोनो ले ले बा का हो मोबाइल ले ले बा। कौन सेट है एप्पल के? चुप रह। ए बबुआ कोनो एक मोबाइल ले ले बा। बड़ी महंगा मोबाइल रखे ले नु। एप्पल के रख ले। बोला का भइल रास्ता में बोल। कोनो ले ले बा मोबाइल बा तो कोनो कोइलसिया कोनो बातो चितना कइलस। कोनो धइले रहला कुछ दुखाता तोर मैदान लगल बा। काहे रो तर बोल। अरे दिनों के रोले बड़ू का कोनो कुकुर घर ला रहला। कोनो मिसलस ये नानू कोनो कान मिसला सो। कुछ फाटल बा। कोनो साढ़ घर ला रहला। रास्ता में कुछ ना भइल। कोनो घटना ना भइल। सब कला चटका फिर होतर। वही खाती खाती ना। क्या बात पे बोलू? अपना दिल के बात हम कहेंगे कही और कैसे कही हमरा से कह मुँह से नु कहबू कि गाड़ी से कहबू? हमार मम्मी पापा हमार जबरदस्ती शादी सेट करा दिले बड़े। लड़का से ना भैंसा से।